हमें मिल के ना बजे बता बगबड़ाए ला हमनी के परिवार का है सही बात यही तरह एक जना के बाबूजी मर गए रहले। हां बाबूजी मर गए रहले उनकर माई कहली के बाबू ले जा फूला दहवाई आओ। फूला ना जानला तब तेरा घर में के मोबाइल ना हो। अच्छा कौवा पाका खइले बालो लइकवा कहलस के रे माई और फूला दहवावे खातिर जाए के पड़ी। कहल के हां जो बाप का अस्थि है इनका के गंगा जी में दहवाई आओ। अब गोइल बेचारा साइकिले से एगो नहर जाते रहे पूछलस कि गंगा जी क किलोमीटर बाड़ी है भाई तो घरवा से 13 किलोमीटर दूरी पर रहली 5-6 किलोमीटर चल गए रहे बेचारा। लोग कहल के बाबू आई नहरिए गंगे जी में जइबे करी का कहलस कि हरियावा के मुंहवा खोल के और नहरिए में गिरा के चलिए आ तले सपना में ओ लइकवा के माई के ऊपर बाबूजी आइले कहले कि तोर लइका त बड़ी नालायक बा। हां कहली हो कि ले जाके फूला दहवाए हेते नहरिए में डाल के चल आइल बा। हां कितना दूरी पर तो 3 किलोमीटर 8 किलोमीटर दूरी पर ले जाके आ गिरा के आइल बा। हां ओकर माई बोलस करे अरे तोरा कहने के बाबूजी के फूला ले जाके गंगा जी में दहवाए है। हां त एनिए जाके 8 किलोमीटर छोड़ के चल आइल बड़े। हां लइका पूछस के बताओ तो कहले कि तहर बाबूजी सपना मार ला कहले कि रे माई बाबूजी बोके बाड़। हां 8 किलोमीटर एने आ गइले सपना में बतावे खातिर आ वो जब 3 किलोमीटर गंगा जी रहले तो में ना चल जाला एने 8 किलोमीटर आ गइले 3 किलोमीटर ओने रहले गंगा जी ओने चल जाला। हे जब हजामला चुटकीला हमरा सुट ना कोला सा जो कहूं लेकिन के जवाब ओकर ए सरवा धवे कहनी हम पूरा नइखी जवाब ओकर दे ना जाय दी मॉल परल बा गलती ना 5 मिनट हमले चलो हरि के कह जला कि जाति पाति पूछे ना कोई हरि के भजे से हरि के होई। लोग कहला कि फलाना हजाम हो फलाना बाबू साहब हो फलाना चमार हो हम कहले के धरती पर जे जन्म ले बा सब कोई चमार हो। जैसे कहे कैसे चमार शब्द के कैसे लिखा है लिखी च म में आ के मंत्रा मा आ रो एक अर्थ निकालो तो च से होला चमड़ा आ म से होला मांस आ म में जोन आ के मंत्रा बा वो से होला अस्थि जोन हड्डी के हमनी के कहनी जा आ रो से रुधिर कहीं रक्त कहीं आ यही 4 गो चीज से जितना मनुष्य बाड़न जीव जंतु बाड़न सबकर शरीर के रचना भइल बा यही 4 गो से भइल बा। जाति पाति पूछे ना कोई हरि के भजे से हरि के होई। हमनी के त कलकार है हमनी के त कोनो जातीय नहीं खबे अंत भैया ना जौना परोज में जाने जा वही घर के वही बिरादर के हो के हमनी के गीत संगीत गाई ले जा। अब के हुआ के आ कहे कि ना है जातिवाद होता त ना भाई जोन शास्त्र में लिखल बा तौन हमनी के सुनावे के बा तनी हमले चलम संतोष दास जी के प्रसंग सुननी हो आ वहां के महिमा सुननी है। 2 मिनट रुके के बा फिर के हुआ काम के आवे दी अब न खेल तलर कमेटी के लोग हमने के स्वागत करो ना माने जनरेटर पर से लाइन पकड़ के चल बजेगा। हेलो आ गई लाइन पकड़ दे सब है। हां जी प्रमोशन तेलवा बाची हां है ना होता चली तनियो परिवार को ले चलो आज हमारे राय बाबा के कैसन परिवार बा आज खाना खास तक काल के सोचे के बाद वो परिवार में हमार रविदास बाबा जन्म ले रहे घर की हालत क्या कहना था घर पर पूरा था तो न था दूर रहे सब तो सख्त किया घर में एको खात न हर
मुसरी मरती। आज कर्मा मैया राऊ बाबा से कहली कि हे प्राणनाथ घर के हालत देखी कुछ रुपया करम ना तो जिंदगी की गाड़ी चली कैसे भैया कि बड़ी दुख हो राजा, कि बड़ी दुख हो राजा, उमरिया पेवन साथी पेन ही फटा ही लुगारिया फटा ही लुगारिया घरवा में नहीं खा राजा एक कहीं का बना के खिलाई हो कहीं का बना के खिलाई हो केहू भिखिया न देले, केहू भिखिया न देले, केहू भिक्षा भी ना देत रहे छुआ छूत के बीमारी से देखे तो लोग पगरिया के भाग जाओ। राजा भैया हमारे प्रसंग पर रुपया दिले बानी आज कर्मा मैया राऊ बाबा से कहता रही केहू भिखिया न देले, केहू भिखिया न देले, नगरिया तब पेवन साथी पे निपट हिलू मेहरारू के बात जब राऊ बाबा सुन ले तो चमड़ा के व्यापार चालू कैले। एक है भैया अरे व्यापार बाबा हो व्यापार बाबा तो देखा चमड़ा के व्यापार चमड़ा के व्यापार कैले जीविका चले लागल धीरे धीरे चले लागल और जिंदगी के गाड़ी तो धीरे धीरे चले लागल जिंदगी के गाड़ी धीरे धीरे जिंदगी के गाड़ी चले लागल। अरे व्यापार बाबा हो व्यापार बाबा तो कहले चमड़ा के देखा व्यापार बाबा पेट में जवान गई तो कौनो मेहरारू के साथ हो कि बियाह शादी भइल तो समय पर बाल बच्चा होके। आज कर्मा मैया राऊ बाबा से कहली कि बियाह शादी कितना दिन भइला हो गई हमर लालसा बा कि एगो हमरा गोदी में लड़का होई। एक कथा गावे के कारण बा हमनी के जयंती मनावे नहीं जा जन्म तो जन्म के विषय में ही चर्चा कइल तनी उचित बा। आज कर्मा मैया कहत तरी कैसे पूर्वी के तन ठाक लगे खेलती राजा जी हो अरे खेलती राजा जी एगो बबुआ होई ते गोदी में खेलती राजा जी खेलती राजा जी हो और खेलती राजा जी खेलती राजा जी हो खेलती राजा जी मोटा हो गोदिया खेलती राजा बहुत दिन से लगवा लगनवा
बबलू भैया हमने के रुपया दिले बनी सादर स्वागत बा कहती राजा जी हो अरे कहती राजा जी ओ हम माई रहुआ कहती राजा यह लयदार के हाथ हो हम जानत नहीं गाना रुपये गोल तब रुपये दिल बनना छोटू ड्राइवर नो अरे महाराज जब खड़ा होकर रुपया देने तो 1 रुपया बचा के ना ले जाने देख रे बस सामने में देख ले मैं फेंक दी मैं फेंक दे हां ठीक बा टिंकू टकराना जी के हमारा के टेम्पो ड्राइवर है हमने पे विचार बनत रहे और तो दे दी टिंकू टकराना जी हमारा गुड्डू भैया मन नहीं के बनत बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन जय जयकार बाबा दिलो वाला गाना होई तने तने विषय पर तने गांव में प्रोग्राम बा अब जान जाई कि राव बाबा जंगल के रास्ता धइले तपस्या करे खातिर 12 वर्ष तपस्या कइले केहू ना आई पूछाओ नहीं कि तू का करत रह कहां खातिर तपस्या करत रह हरि जी के प्रेरणा से दिन नारद जी बीड़ा बजाओ त ले कह भैया तने हो बिंजुआ के यहां से तने कबरिया जाके बा अरे बीड़ा बजाओ त आ गई बीड़ा बजाओ नारद जी आ गए बीड़ा बजाओ नारद जी आ गए नारद जी कहले के राव बाबा है जब तपस्या कइला से कुछ होके के बाना ना है अपन चटाई को मंडल उठावा चलो क्षीर सागर के समीप ले जाके आ कहले कि विष्णु भगवान के तपस्या करो तपस्या करे लगले आकाशवाणी भई के राव बाबा रवा घरे जाई समय पा के रवा बहुत ही सुंदर बालक घरे जन्म ली है सिपाही जी हमरा के पुरस्कार दिल रविदास बाबा के जन्म होता विष्णु जी कहाँ से आ गए बता दो तनी तनी गा के बैठो तब बताओ विष्णु जी रउआ से हम ना नो रउआ जब करता बनी रउआ से बहस कर लगब तो फिर दिक्कत हो जाती वाह बबलू भैया सुमेर भैया पूर्व अध्यक्ष बबलू भैया लयदार बानी सही बात बा रविदास बाबा के पूजा में विष्णु जी का करे का करे अगले छोड़ी तब हम गबड़ा करनी हम छोड़ी पानी भर दूंगा के आकाशवाणी भाई राव बाबा घरे अइले 7 महीना के बाद रविदास बाबा के जन्म होता आ अभियंता भैया राव नाम कुछ अलग में बा हमार नाम कुछ अलग में बा तो अपना अपना नाम का फायदा उठाओ के बा हां हम सोहर भी सुनाई ताल हमार सुने रहने के रहे हमरा अंदाज बा कि ब्यास लोग जे सुने रहने के ब्यास वही गा सकता जी संत अच्छा है मेहनत कर जी तो ब्यासो गा सकता रहे अगर ठकैचा बजावे वाला रहे तो गलती ना नो एगो सोहर और बाद दिल के एगो गीत भैया